नमस्कार मित्रो, अ'ऊं आं कैलाश, एक्स सरपंच, जम्मू कश्मीर यूटी दे उधमपुर जिले दी तहसील पंचैरी थमां। ते अज्ज आए दा में अपनी पंचायत च ते अपनी पंचायत दे वार्ड नंबर 6 च। ते एह् न मेरे तातो श्री कृष्ण चंद होर। अपने टाइम दे मन्ने दे जमींदार थे, इं'दे बराबर दा जमींदार अज्ज बी, अज्ज लगभग 84 साल दी उम्र च न, लेकिन अज्ज बी एह् बहुत अच्छियां गल्लां जमींदारी दियां सनांदे, बहुत अच्छियां गल्लां अपने टाइम दियां सनांदे। ते अज्ज में इं'दे कोला इक जानकारी लैगा, की के एह् बजुर्ग बड़े रेयर रेही दे न, बड़े घट्ट बजुर्ग न जिं'दे कोला कि असेंगी कुछ गल्लां सिक्खने गी मिलदियां। ते अज्ज इं'दे कोला पुछगा अ'ऊं कि ताऊ जी, तुस एह् चीज दस्सो कि थुआढ़ा जन्म होआ, में सुनेआ थुआढ़ी जानकारी मताबक 1942 च। एह् ताया होर साढ़े 1942 च पैदा होए हे ते अज्ज इं'दी उम्र 84 साल ऐ लगभग। अच्छा ताया जी, तुसें दस्सना अपने टैम दा, जानी 1942 च थुआढ़ा जन्म होआ तां लगभग 1956, 57, 58, 60 तक तुस मैच्योर होई दे हे, तुसें अपने टाइम दी पूरी पता ऐ। तुसें दस्सना कि उस टाइम क्या एह् नशे थे जेह्ड़े अज्ज नशे चले, कोई गुटका, कोई चुटकी, कोई बीड़ी, कोई सिगरेट, कोई शराब, अलग-अलग किस्म दियां शराबां। उस टाइम नशे दा केह् दौर होंदा हा? उस टाइम नशे दा गल्ल ऐ कि कोई ऐसा चांस नहीं था। कोई साढ़े ग्राएं बिच नशे बजुर्ग लोक जेह्ड़े नहीं करदे हे, होक्का पींदे हे झारी। बाकी कोई नशा नहीं, नेवला, चुटकी, दूआ त्रीया जेह्ड़ा नशा ऐ, एह् शराब, एह् बिल्कुल नहीं करदे हे। उस टाइम गल्ल एह् ऐ कि बड़े सादे लोक थे और गल्ल एह् कि बड़ा अच्छा कम्म करदे हे और गल्ल एह् कि अच्छी सेह्तमंद थे। ते ओह् कोई बी गलत नशा नहीं हे करदे। एह् नशा बाद बिच चलेआ। ते कोई 65 बिच गल्ल ऐ, कोई चलदे फिरदे बंदे आए, ओह् देसी शराब लगे कड्ढना। ते उं'दा चलदे चलदे गल्ल एह् कि प्रोग्राम चलेआ ते इक दूआ दिक्खी दिक्खी लोकें सिक्खेआ ते थोह्ड़े दिन फ्ही देसी शराब जेह्ड़ा असें बड़ा मशहूर होई गेआ। अच्छा, देसी शराब जानी घरें जेह्ड़ियां भट्ठियां लोक गुड़े दी बनांदे हे पराने जमाने, में बी सुने दा, कोई अज्ज कोला मतलब 2-3 दशक पैह्लें दी गल्ल ऐ कि गुड़े दी शराब बनदी ही, लोक खु'ल्ली पींदे हे। लेकिन थुआढ़े टाइम जेह्ड़े बजुर्ग लोक थे, मतलब ग्रां च इक्का दुक्का लोक नशा करदे, ओह् बी हुक्का पींदे हे, मतलब झारी। हुक्का झारी पींदे हे। हां, ओह् झारी किस तरह, मतलब रोजाना धोनी, मतलब उसी पानी कड्ढना पराना जेह्ड़ा, बिल्कुल। हां, रोजाना उसी सवेरे उट्ठियै ओह् पानी जेह्ड़ा पराना होंदा हा हुक्के च, ओह् साफ करना ते नमां पानी पाना, ते जेह्ड़ी उप्पर उसी ओह् हुक्के दे उप्पर कटोरी होंदी ही, उसी साफ करना, ते फिर उसदे च मतलब तमाकू मली मुलियै पाना, ते फिर ओह्दे उप्पर अग्ग रक्खनी ते ओह् पीना। थुआढ़ा केह् ख्याल ऐ कि एह् जेह्ड़े अज्ज सिगरेट पींदे, बीड़ियां पींदे, इं'दे कोला हुक्का कोई ज्यादा, मतलब हुक्का ज्यादा बैटर था कि बीड़ी सिगरेट ज्यादा अच्छा ऐ? नेईं, हुक्का अच्छा हा उस बेल्लै। गल्ल एह् कि ओह् लोक जेह्ड़े ना, ओह् 100 साल तोड़ी बी उम्र बिच असें दिक्खेआ ते ओह् ठीक ठाक रेह्, कोई किसे किस्म दी उ'नेंगी बमारी हुक्के कन्नै नेईं बनी। जी। एह् अपने हून जेह्ड़ा अज्ज दा दौर ऐ, अज्ज तरह तरह दे नशे, में केह् आखां कि केई दर्जनों किस्म दी शराब होंदी और इन्नी मैंह्गी शराब जेह्ड़ी शराबें दी दुकानें पर मिलदी ऐ, ते इन्ने किस्म दियां चुटकियां, गुटके। थुआढ़ा केह् आखना ऐ कि एह् जेह्ड़ा नौजवान अज्ज दा ऐ, थुआढ़ी इं'दे आस्तै केह् शिक्षा, कि इ'नें केह् करना चाहिदा? नशे कोला दूर रौह्ना चाहिदा? इ'नें नशे थमां दूर रौह्ना चाहिदा जी। गल्ल एह् कि नशे थमां बचना चाहिदा। अगर संतान चलाना होऐ समाज, तां बचना चाहिदा। एह् बर्बाद होई गे। गल्ल एह् ऐ, चुटकियां, नेवले, नशे सिक्खी ने जेह्ड़े, ते नौजवान जेह्ड़े, गल्ल एह् ऐ कि ओह् जेह्ड़ा 18 साल दा बच्चा होग तां उसी बी, गल्ल एह् ऐ कि कोई बमारी पैदा होई दी। एह् इ'नें चीजें कन्नै गै बमारियां पैदा होइयां। जी। तो साफ आखना ऐ साढ़े ताया कृष्ण चंद हुंदा कि जेह्ड़ी अज्ज दी युवा पीढ़ी ऐ, अज्ज दे नौजवान न, अगर तुस कोई एह् वीडियो दिखदे ओ तां कम से कम बजुर्गें कोला कोई अच्छी शिक्षा लेआओ, नशें कोला दूर रहो, स्पोर्ट्स दे क्षेत्र च आओ, खेल दे क्षेत्र च आओ, अपनी बाडी बनाओ। अगर जेह्ड़े कोई खर्चा करी सकदे, जिम जाओ, क्योंकि एह् जिंदगी बड़ी महान ऐ, एह् केई केई जन्म दे बाद मिलदी। तो आखने दा मतलब कि जिंदगी जेह्ड़ी साढ़ी ऐ, एह् बेशकीमती ऐ। और साढ़े बजुर्ग, इं'दा बी इ'यै आखना कि जेह्ड़ी नौजवान पीढ़ी ऐ, एह् नशें कोला बचो ते अपनी सेह्त बनाओ ते खुश रहो। ते इस स्टोरी च इन्ना गै मित्रो, जै हिंद।